शाज रिसाले में खुश आमदीद सभनी बुधंदड़न के सिकवर इस्लाम। अर्ज़ है कि असां चैनल के लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार करियो। शुक्रिया। रूह रमाणा कन अज पिण हलण हारियूं करगल कोंझड़ियन राय रात कयो वगर उकेरी सर सारियो सूर चरी झुरी झुझंदी दई सनी आखे सजनी वगर विसारे वेठे किए माठ करे के तू न मारी रण छण संदी सजनी वगर व्यावही काल तुंजा कोंझड़ी वगर व्यावही काल तुंजा कोंझड़ी कंदे कोह रही शर्म सिपेरी वगर कयो वतन पिरत न छनन पाण में पसो पखेड़न माढ़ियां मेट मलई कुंजी माठ कर चोरम हुई चाक फट्यूं जे फेराक से घर घारी के तरो कुंजड़ी काल लई कुंजड़ी काल लई सजन विधम छित आए जिनी रे हित घंघर घारिया डीहड़ा उतर दे आलाप काल्हो न कर कूंज करे पिरी पसे मंझ खवाब वहाणी वायूं करे कूंजूं थियूं कन का जेकस हलण हारियूं बचा पोए अथन वञन वांधा कंदियूं आयूं ढोर ढरी असल संदे आसरे खंभड़ खून करे पाणा पेर दुखोया पखनी कूंज न लिखो पाण मारे संदे मन में ओचती प्रियाण वगर हणी वेछूं कया कूंज न पसी कख ढब जिनी सी ढबियो मारी मारी लख वगर हणी वेछूं कया मारी मरी शाल डब वञे डबियूं जीअं तूं अची काल विधो विच वरन खे केर करींदे रेस आय सिंगारन जनी जे खमीस वारियूं वारे छड़ी जिन जे सिंगार उझे जनी घारियां मां लहूं सार विच वलहीं डीहणी जे भाई वस चरां त संघारन सी लड तहानी संदे हड कोकक नसणी कदन मुंधियूं मट गड़न जोक बसूह फेहड़ा संदे संघारन जूअ जियारे छडण जागो जाड़ी जा समा सुखम समो पसो आन पारिया लाखो थो लोड़ियूं करे टाटोन की पलाण सदा हणन खरखरा लाखे लोड़ा इन जा एड़ा ई अहजान देई तंगन ताण कोक कारींदा कछड़ी रेबाड़न रिझाव लाखो लोला टिनसी साओ मां संध्या ठठ मठाए ठाकरो लाखा लख सजण फलाणे भेर बियो जिह भर राणा राजिया कोटन मंझ कंबन जिह जो जाड़े जन सुते सचो न लहे
લાખો લખી તે ચઢી લખી લાખી હેઠ સોહરાયો સરકયો ભેડી બધી ભેટ કંદો ડમર ડેઠ સભા સાણ સબકી